पैसन इज्जत नना, या नम्है गुसन जो कल्ले उखड़ी रई, या नाम कमबार कुन्दोत अबड़ा पैसा गुट्ठी नाम बहुत इज्जत नना। खर्चा नना ती पहले सोचा, खर्चा नना ती पहले विचार नना, अंदाजी अनाप सनाप तरा अम्बा खर्चा नना, अम्बा अदिन बीड़चका कुद्दा, अदिन अम्बा नुकसान नना। अगर अदिन नीन और एन हिफाजत मनर की उइयोत तो नमा गे बहुत काम चिओ। नन्ना समाज ता आलर इन्ने एरदन का कोहा से कोहा मनर अन्नु हूँ आर ओन्टे 2 रुपयन हूँ बड़ा खर्चा नन्ना ती पहले आर सोचना और विचार नन्ना। और दूसरा एन बआ चाहोन कि नम्है जो आदिवासी समाज नू नाम फालतू जो संगे साथिया रअनर या बेकार की जो रिश्तेदार रअनर या अनाप सनाप जो रिश्तेदार रअनर, आसपास जो रअनर, आरिन नाम बहुत ज्यादा वैल्यू चिअदत और आर गही कत्थन मेन्दत। तो जो बेकार की नम्है रिश्तेदारी रई अदिम या बहुत ज्यादा नाम ध्यान मल्ला चिअना। इया एन्देर रई कि आर गा आगे मल परदनर, आर गे परदना की कोई चाहत मल्ला ना इच्छा मल्ला, आर गा अन्नेम रओर से रओर दिम। और निंगन हूँ परदा मल चिओर। और कभी भी परदा मल चिओर। से ले निंग्है एड़पा आसपास जो फालतू आलर रअनर, बेकार की आलर रअनर, जे कि मइय्याँ परदना के बारे में कुछ सोचनर मला, खाली ओन्ना, मोख़ना और कुछ खाली अपने तक जो सीमित रअनर अन्ने आलर गने दोस्ती यारी नन्ना की जरूरत मल्ला। नम्है बे जो पइहर गुट्ठी बन्नर, आ पइहर गुट्ठी हूँ बहुत सारे उबाऊ रअनर, आर गा इकला हूँ आगे मल परदोर और निंगन हूँ मल परदा चिओर। तो एन्ने ती ही नमा गे बछरना जरूरत रई। और एन बआ चाहोन कि ई सब की अच्छाई और पवित्रता नम्है समाज नू ओन्द्रा गे नमा गे प्रत्येक बृहस्पतिवार को जो सरना अड्डा रई, आ सरना अड्डा नू होरमत बरओत, धर्मेस की अड्डा नू बरओत, आस्तिक रे दव दव कत्था कछनखरोत, दव दव कत्थन मेनोत, तो नम्है मइय्याँ ओन्टा बढ़िया सोच मनो, नम्है मइय्याँ ओन्टा एक दूसरे के मदद नन्ना की सोच विचार मनो। से ले एन सोचदन का नम्है समाजन इन्ना गूटी नाम बहुत पहलेन तिम सोचा लेकन और विचार नना लेकन और लगातार कुछ न कुछ प्रोग्राम मनते रई। तो एंगा ओन्टा सोच अलग से बनी कि नम्है इन्ना जो धर्मेस की जो कमचका अड्डा हिके और धर्मेस की जो शक्ति रूप चाला अयो गही द्वारा जो आवाज ख़क्खरा कि इसन बरा और इस्तिक नीम अपना मन तन, शरीर और अपना जो रिश्ते नाते हुरमी ठीक ठाक नना, एन हुरमी चीज बरकत चिओ, हुरमी चीज ठीक मनो। लेकिन सरना अड्डा नाम इन्ना ध्यान मल चिआ लिक्कदत, सरना अड्डा नू मल काला लिक्कदत, और नाम एन्ने अपना जो खुर्जी रई, अपना जो संपत्ति रई, अपना जो धन रई, अपना जो दौलत रई, अपना जो सरना अड्डा रई, आ पवित्र अड्डन बलना लगदत और आ पवित्रतन बलका की वजह से नाम एकासे तितिर बितिर मना लिक्कदत। एरा, एकासे तितिर बितिर मना लिक्कदत। ने अत्रा, ने इत्रा, ने इत्रा मना लिक्कदत। तो एन चाहोन का जितना भी नम्है आदिवासी रअनर होरमा आलर सरना अड्डन समझरआ और असन बरा होरमर गे विचार मनो, होरमर गे नम्है कत्था मनो, 1-1.5 घंटा समय मनो, होरमा आलर अपना ख़ोंड़हन, अपना समाजन परदा गे हमेशा सोचनर, हमेशा प्रचार नन्नर, हमेशा कछनखरनर, एकासे नाम ख़ोंड़हा नू ठीक रओत। और नाम एन्देर नना लगदत, नाम गा ना सोचदत, ना विचार नन्दत, उन्दुल मल सोचदत, ना विचार नन्दत, ना ओक्कदत, महीना नू मल ओक्कदत। नमा गे ओन्टा धर्मेस बृहस्पतिवार उल्ला जो कमचका रहचस, ईस बहुत दव उल्ला हिके, ई दव उल्ला नू नाम एका एका पद्दन ओक्कनर गुट्ठी और मल ओक्कनर तो ओक्का, और ओक्का के बाद नू नम्है हुरमी चीज ठीक मनो और सरनन भेलू चिआ। एन इवंदम बअर की एंग्है कत्थन मुंजलदन। एंग्है कत्था बढ़िया लग्गी तो जरूर नीम अदिन दूसरा तरा हूँ ख़ट्टा और तेंगा, ताकि नम्है समाज में अच्छा से काम मना सके। जय धर्मेस।